नमस्कार मित्रांनो जी के हितेश या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऑगस्ट महिन्यातील पहिल्या आठवड्यातील निवडक महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत आपण कुठल्याही स्पर्धा परीक्षाची तयारी करत असाल त्या परीक्षेस हे प्रश्न नक्की उपयोगी पडतील त्यासोबत आपण जर नवीन असाल आणि आमच्या चॅनलवरील व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करून घ्या तर आता व्हिडिओ सुरू करूया प्रश्न पहिला भारतातील कोणत्या राज्यात प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे ए केरळ बी गुजरात सी महाराष्ट्र बी गोवा योग्य उत्तर आहे सी महाराष्ट्र प्रश्न दुसरा रोहन बोपण्णा यांनी आपली निवृत्ती जाहीर केली आहे तर ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे ए बॅडमिंटन बी टेनिस सी नेम्बाजी डी चेस योग्य उत्तर है बी टेनिस। प्रश्न तीसरा खालीपैकी को हस्ते इंडिया फॉर लाइफ पोर्टल का शुभारंभ कर ए ज्योतिरादित्य सिंधिया बी नरेंद्र मोदी सी भूपेंद्र यादव डी राजनाथ सिंह योग्य उत्तर है सी भूपेंद्र यादव प्रश्न चौथा पुरुष आशिया चषक स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजन को देशा करना है ए बांग्लादेश बी अफ़गानिस्तान सी श्रीलंका डी भारत योग्य उत्तर है डी भारत प्रश्न सर्वात कमी वयात इंग्लिश खाड़ी पार करारी प्यारा स्वीमर ठरली है ए साक्षी मलिक बी जी आ री आदिति राणी वर्मा योग्य उत्तर है बी जी आर आय प्रश्न सहावा आसाम राज्य नवीन राज्यपाल शपथ ए हेमंत विश्वास शर्मा बी विजय बिश्नोई सी संतोष कुमार गंगवार डी आचार्य लक्ष्मण प्रसाद योग्य उत्तर आहे डी आचार्य लक्ष्मण प्रसाद प्रश्न सातवा साधो सोन की खाणीला अलीक युनेस्को ने जागतिक वारसास्थल घोषित के लिए ही खाण को देश ए दक्षिण अफ्रीका, बी जापान, सी चीन डी थाईलैंड। योग्य उत्तर है बी जापान। प्रश्न आठवा भगवान राम वर आधारित जगातील पहले टपाल तिकीट को देशाने जारी के लिए इंडोनेशिया बी लाओस सी थाईलैंड, डी वियतनाम। योग्य उत्तर है बी लाओस प्रश्न नववा को राज्य सरकार ने मुस्लिम विवाह आनी तलाक आ तलाक नोडनी अधीन एकोनीस पस्तीस दीस रद्द के लिए आसाम बी केरल सी महाराष्ट्र डी आंध्र प्रदेश योग्य उत्तर है ए आसाम प्रश्न दहावा पावर विदिंदन द लीडरशिप लेक्सी ऑफ नरेंद्र मोदी या पुस्तका लेखक को उमेश सेगर बी सुरेश बालंग सी आर बालासुब्रमण्यम डी रविनाथ मिश्रा योग्य उत्तर है सी आर बाला बालासुब्रमण्यम प्रश्न अक्रावा, जगातील पहिला थेरियम वर आधारित न्यूक्लियर पॉवर प्लांट कोणत्या देशात स्थापन ए चीन बी अमेरिका सी रशिया डी फ्रांस योग्य उत्तर है ए चीन प्रश्न बारावा किती वर्षान ऑलिपिक मध्य महाराष्ट्राला पदक ए सत्तर बी एक्तर सी बहत्तर बी त्र्याहत्तर योग्य उत्तर है सी बहत्तर प्रश्न तेरावा वर्ल्ड एग्रीकल्चर फोरम का कृषि पुरस्कार दोन हजार चौबीस को आला कर अ महाराष्ट्र बी राजस्थान सी पंजाब डी सिक्किम योग्य उत्तर है ए महाराष्ट्र प्रश्न चौथा वायुसेना अभ्यास तरंग शक्ति दोन हजार से आयोजन को राज्य होत है ए महाराष्ट्र व गोवा बी उत्तर प्रदेश व बिहार सी तमिलनाडु व राजस्थान डी राजस्थान व गुजरात योग्य उत्तर है सी तमिलनाडु व राजस्थान प्रश्न पंदरावा केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर शहर महात्मा गांधी पुत अनावरण के लिए शांधार बी दुबई सी मंचस्टर डी टोकियो योग्य उत्तर है डी टोकियो, प्रश्न सोलावा देशातील थ्री डी प्रिंटेड स्कूल को राज्य बे है ए सिक्की बी अरुणाचल प्रदेश सी मणिपुर डी त्रिपुरा योग्य उत्तर है बी अरुणाचल प्रदेश प्रश्न सत्रावा मृदु पवनदासन देशांत भारता से उच्चायुक्त निवड़ी है ए कांगो बी रवांडा सी बोलाबिया डी इजिप्त योग्य उत्तर है बी रवांडा प्रश्न अठरावा भारत में शहराला वर्ल्ड क्राफ्ट काउंसिल इंटरनैशनल वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिला लड़ाख बी जयपुर सी धर्मशाला B. काश्मीर योग्य उत्तर है डी काश्मीर प्रश्न जगातील जगती दुसर क्रमांका मोठा अल्युमिनियम उत्पादक देश को ठरला है ए चीन बी भारत सी दक्षिण आफ्रिका डी जर्मनी योग्य उत्तर आहे बी भारत प्रश्न विसवा राष्ट्रीय हिंदी विज्ञान सम्मेलन 2024 हजार चौबीस को शहर आयोजित करते ए पुणे बी नवी दिल्ली सी भोपाल बी हैदराबाद योग्य उत्तर आहे सी भोपाल प्रश्न एकवीसवा अलीक अंशुमन गायकवाड़े निधन तो क्षेत्राशी संबंधित आहे ए अभिनेता बी क्रिकेटपटू सी चित्रकार डी संगीतकार योग्य उत्तर है बी क्रिकेटपटू प्रश्न बावीसवा को टीबी मुक्त नगरपालिकांसाठी एक अनोखा मॉडेल प्रोजेक्ट स्वास्थ्य नगरम लॉन्च के ए कर्नाटक बी तेलंगणा सी केरल डी छत्तीसगढ़ योग्य उत्तर है तेलंगणा प्रश्न तेवीसवा केंद्रीय मत्स्य संशोधन संस्था संचालकपदी को नियुक्ति कर डॉ ग्रींसन जॉर्ज बी डॉक्टर सौम्या स्वामीनाथन सी डॉ भारती सुब्रमण्यम यापैकी नहीं योग्य उत्तर है ए डॉक्टर ग्रीनसन जॉर्ज प्रश्न वा भारतीय पुरुष हॉकी संघाने ऑलिपिक मधे ऑस्ट्रेलि संघा ए एक्कावन बी बावन्न सी त्रेपन्न डी चौपन्न योग्य उत्तर है बी बावन्न प्रश्न पंचवीस वा महाराष्ट्र राज्य मान्याची वाड़ी हे पहले सौरग्राम ठरले तो को ए सोलापुर बी सांगली सी सतारा डी रायगढ़ योग्य उत्तर है सी सतारा प्रश्न सवीस वा वी दोन दिवसीय राज्यपाल परिषद कोठे आयोजित अ मुंबई बी नवी दिल्ली सी हैदराबाद, डी कोलकाता। योग्य उत्तर है बी नवी दिल्ली प्रश्न सत्तावीसवा कॉल ऑफ द गीर हे पुस्तक को लिखे है ए शशि थरूर बी परिमल नाथवाणी सी उर्जित पटेल बी आर बालासुब्रमण्यम योग्य उत्तर है बी परिमल नाथवाणी प्रश्न अट्ठावी बत्तीसवी कृषी अर्थशास्त्रज्ञांची आंतरराष्ट्रीय परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले ए मुंबई बी लुधियाना सी लखनऊ डी नवी दिल्ली योग्य उत्तर आहे डी नवी दिल्ली प्रश्न एकोणतीसवा नोवाक जोकोविच यांनी आपल्या कारकिर्दीत पहिले ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकले तर ते कोणत्या देशाचे खेळाडू आहे ए सर्बिया डी स्पेन सी इटली डी इराक योग्य उत्तर है ए सर्बिया प्रश्न तीसवा अलीक विश्वशिल्प परिषद द्वारा विश्वशिल्प शहर मनुत्या शहराला नाव आले आहे। ए जयपुर बी श्रीनगर सी कोलकाता डी भुवनेश्वर योग्य उत्तर है बी श्रीनगर प्रश्न एकतीसवा अलीक भारत में एल एन जी लिक्विफाइड नैचरल गैस का सर्वे मोटा पुरवादार देश को ए अमेरिका बी रशिया सी सऊदी अरेबिया डी कतार योग्य उत्तर है ए अमेरिका प्रश्न बत्तीसवा को संयुक्त राष्ट्र संघा आर्थिक आनी सामाजिक परिषद से अध्यक्ष निवड़ी है ए रिचर्ड है बी विक्टोरिया जॉन्सन सी बॉब राय यापैकी नहीं. योग्य उत्तर है सी बॉब राय प्रश्न तेहत्तीसवा देशात इंस्टाग्राम व प्रतिबंध ए कतार, बी चीन सी तुर्की भारत योग्य उत्तर है सी तुर्की प्रश्न चौतीसवा को राज विधानसभा सुधारित धर्मांतर विरोधी विधेयक मंजूर के लिए बिहार बी झारखंड सी जम्मू कश्मीर डी उत्तर प्रदेश योग्य उत्तर है डी उत्तर प्रदेश प्रश्न पस्तीस वा सेवा चॅटबॉट कोणी लाँच केले आहे अ आर बी आय बी रॉ सी सेबी डी वर्ल्ड बँक योग्य उत्तर आहे सी सेबी मित्रांनो अशा प्रकारे आपण ऑगस्ट महिन्यातील पहिल्या आठवड्यातील महत्वाच्या चालू घडामोडीवरील प्रश्न या व्हिडिओत कव्हर केले जे आपल्याला येणाऱ्या पुढील स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी पडतील आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा तसेच असे स्पर्धा परीक्षेविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे जी के हितेश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद